संगवारी हो, आज हमर संग में हवे हमर छत्तीसगढ़ के नन्ही लोक गायिका महिमा राजपूत, और आज इखर संग हमन गोठ बात करबो और जानबो इखर गीत संगीत के सफर ला। संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, इखर मन के गाए हुए बहुत अकन गाना यूट्यूब में डले हुए, आप मन ह सुन सकत हो। महिमा राजपूत सीजी सॉन्ग करके लिखहू तो आप मन ला बहुत अकन इखर मन के आवाज़ में गाना देखे बर मिलही, सुने बर मिलही। तो आज इखर संग हमन गोठ बात करबो और जानबो इखर पूरा गीत संगीत के सफर ला। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा गोठ बात के शुरुआत करथों मैं ह, ठीक है संगवारी हो। तो सबले पहले ये बहुत बहुत स्वागत है बहिनी हमर चैनल में, जय जोहार है। आप सबो झन ला सबले पहली तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। और मैं हूँ महिमा सिंह राजपूत। जी। महिमा बहिनी, अपन बारे में थोड़ा बतातेव कि कहाँ रहना होथे, अभी कौन से क्लास में पढ़थव? मैं हा अभी 10वीं कक्षा में हूँ और मैं हा डिपरापारा, रायपुरा, रायपुर महादेव घाट में रहिथों। जी जी। तो महिमा बहिनी, कैसन कैसन प्रकार के गाना गाथव? मैं हा लोकगीत गाथों, भरथरी गाथों, पंथी गाथों और बहुत सारा गाना गाथों। अच्छा जी, तो वो ये गाना गाए के शुरुआत कैसे होय रहिस हे? मैं हा बहुत छोटे रहे हूँ। पापा के प्रोग्राम में मैं हा माता बने बर जात रहे हूँ। और पापा ला एक दिन मैं बोले हूँ कि पापा, मोला गाना गाना है। त पापा बोलथे कि ते अभी बहुत छोटे हस बेटा, कैसे गाबे? त पापा के एक ठोक आदत है कि अपन पीछे के पॉकेट में माइक ला खोज के रखथे। तब मैं वहाँ से माइक ला छीन के गाना गाना स्टार्ट कर दे रहे हूँ। अब पापा ह बोलथे कि अगर ते गाना गाना स्टार्ट कर ही दे हस, त ते तोला मंच के पीछे से काबर गवाऊँ? तब मंच में ले जाके पापा ह गाना गवाइसे। अच्छा, तो पापा का नाम है? पापा के नाम विक्की सिंह राजपूत है। जेन ला टार्जन के नाम से जानथे छालीवुड इंडस्ट्री पूरा। हाँ। है नी? हाँ। चलो, बढ़िया है। तो कौन से कक्षा में पढ़त रहे हो तो पहली मंच में गाना गाए रहो? ओ टाइम में हा कोनो कक्षा में नहीं रहे हूँ, सिर्फ आंगनबाड़ी जात रहे हूँ। अच्छा। हाँ। तो वहाँ से शुरुआत हो गई रहिस आंगनबाड़ी से भाई? हाँ। अच्छा, तो कौन से गाना गाए रहो मंच में और कहाँ के मंच रहिस, कौन से गांव के? गांव तो मोला अतना अच्छा से याद नहीं है, लेकिन हमर मोना सेन मैम के एक ठो गाना हेवे, एकदम सुपरहिट गाना है, जेकर नाम है मया होगे रे। ओ गाना मोला इतना पसंद रहिसे, इतना पसंद रहिसे, त मैं हा ओ गाना ला सुबह शाम, मतलब ओ गाना के कोई गिनती नहीं रहिसे वे, दिन भर सुनत रहूँ मैं हा। तो गाना मोला बहुत पसंद रहिसे, तब वही गाना से मैं हा अपन करियर स्टार्ट करे हूँ। वही गाना सबसे पहला मंच में मैं हा गाए रहे हूँ गाना ला। अच्छा, तो वहाँ से शुरुआत होइस, तेन अभी भी निरंतर चलत हे। हाँ। और यूट्यूब में बात करबो तो कत्तेकन गाना आ चुके होही आपके आवाज़ में? 70-75 गाना आ चुके हैं। अच्छा। हाँ। एक आध ठन गाना सुनातेव कहत रहे हूँ बहिनी मैं हा। हाँ। जी। कुहू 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 के कोयलिया, मोर मन झूमे नाचे ना। कुहू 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 के कोयलिया, मोर मन झूमे नाचे ना। मोर राजा, मोर राजा परदेसिया, आवत होही मोर याद मा। मोर राजा परदेसिया, आवत होही मोर याद मा। कुहू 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 के कोयलिया, मोर मन झूमे नाचे ना। मोर राजा, मोर राजा परदेसिया, आवत होही मोर याद मा। मोर राजा परदेसिया, आवत होही मोर प्यार मा। बहुत बढ़िया। तो ये गाना यूट्यूब में डले हुए है? हाँ। है नी? अब कौन लिखे हे एला? एला मोर पापा ही लिखे हे। हाँ। हाँ, मतलब मैं जतना भी गाना गात हूँ, सब ला मोर पापा ही लिखथे। अच्छा, अब गाना सीखे बर जो है वो कहीं जात हो? नहीं, जो भी सिखाथे मोला मोर पापा ही सिखाथे। अच्छा। हाँ। जी जी। तो अभी कार्यक्रम में भी जात हो पापा के संग में? हाँ, वैसे अभी तो पापा ह बहुत ज़्यादा पिक्चर मन में बिजी है, त अभी प्रोग्राम नहीं लेवत हेवे। और ऐसे सीजन में प्रोग्राम करथन हमन ह। का नाम से चलथे? सतरंगी बुलबुल। और पहली सतरंगी बुलबुल करके चलत रहिसे, अभी पापा ह महिमा स्टार नाइट करके प्रोग्राम के नाम रखे हे। अच्छा, तो कै झन हवो तुम्हार टीम में? वही 30-35। हाँ, 30-35 झन पूरा प्रोग्राम टीम चलथे। चलो, बढ़िया है। अच्छा, भरथरी भी गाथव आप मन हा, तो भरथरी घलोक थोड़ा सुनातेव का कहत रहेंव बहिनी मैं? जरूर। जी। पहली म सुमरंव गणेश ला, ये गणेश ला वो, जग के बिगड़ी बनैया ला। दूसर म सुमरंव सरस्वती ला, दाई सरस्वती ला वो, ज्ञान बुद्धि के देवैया ला, पांच देव मिलके ये दे रक्षा करे, पांच देव मिलके ये दे रक्षा करे, महादेव के धर के ध्यान ला, ये दे ध्यान ला, बाई ये दे जी। महादेव के धर के ध्यान ला, ये दे ध्यान ला, बाई ये दे जी। घोड़ा रोवय घोड़सार मा, घोड़सार मा वो, हाथी रोवय हाथीसार मा। घोड़ा रोवय घोड़सार मा, घोड़सार मा वो, हाथी रोवय हाथीसार मा। मोर रानी ह वो महलो म रोवय, मोर रानी ह या महलो म रोवय। मोर राजा रोवय दरबार मा, दरबार मा, बाई ये दे जी। मोर राजा रोवय दरबार मा, दरबार मा, बाई ये दे जी। बहुत बढ़िया। तो ये भरथरी कहाँ सीखे हो? एला मतलब मोर पापा ही सिखाए। अउ अब पापा हा लिखे रिहिस हेवे, त पापा से ही, अउ मतलब रेखा जलक्षत्री जी के मैं पहली से ही बहुत बड़े फैन रहे हूँ। ओकर गाना ना मतलब सुनत रहे हूँ। त पापा ह मोर बर भरथरी लिखिस हे, अउ मोर पापा ही हे गुरु, मोला हर चीज ला मोर पापा ही सिखाथे, अउ मैं जो भी सीखे हूँ अभी तक के, मोर पापा के देन ही हरे। जी, जी। अच्छा, गाना गाथव, गाना गाए के अलावा अउ का का करथव? वैसे तो मैं हा, मोला पेंटिंग में भी बहुत अच्छा मतलब रुचि हेवे। पेंटिंग भी कर लेथव, रंगोली भी बना लेथव मैं हा। अउ पढ़ाई भी करथव। हाँ। अच्छा। अउ एकर अलावा मोर पापा मोला एक्टिंग भी सिखाथे। अच्छा। अउ मैं हा पिक्चर में भी काम करे हूँ। हाँ, कौन सा फिल्म में? भाई भाई के मया, बनमानुस एक टार्जन, मया के पीरा, ये सब पिक्चर में मैं हा काम कर चुके हूँ। अच्छा, तो हाँ। ये पूरा गीत संगीत और कलाकारी वाला लाइन आप मन ला बहुत अच्छा लगथे? हाँ। तो आगे चल के बड़े बाढ़ के मतलब, अच्छा, इहीच में ही अपन करियर बनाना चाहत हो, मतलब संगीत में ही? हाँ, हाँ। जी, चलो बढ़िया है भाई। और कौन सा गाना सुनाहू, यूट्यूब में अपन के डले हुए हैं वैसे? हाँ। आँखी ले आँखी मिल गे तोले प्यार हो गे रे, तोर नजर के तीर मोर दिल के पार हो गे रे। मया कर ले राजा, मया कर ले राजा, तोर संग मोला प्यार हो गे रे। मया कर ले राजा, तोर संग मोला प्यार हो गे रे। सज सवर के बइठे हवँ तोर नाव ले, डोली लेके आजा राजा, आजा मोर गाँव में। तोर मया मा राजा हो गेंव मैं दीवानी, तोर मया मा राजा हो गेंव मैं दीवानी। प्यार म जिनगी तोर बर कुर्बान हो गे रे, प्यार म जिनगी तोर बर कुर्बान हो गे रे। मया कर ले राजा, मया कर ले राजा, तोर संग मोला प्यार हो गे रे। मया कर ले राजा, तोर संग मोला प्यार हो गे रे। बहुत बढ़िया। अच्छा, गाना गाथव, ये सब एक्टिंग लाइन से जुड़े हुए हो, स्कूल जाथव तो टीचर मन हा और संगी संगवारी मन का बोलथे, ये सब जो देखथे तेन ला का बोलथे मन हा, ये बने करत हव कहिथे कि अभी मत करो, पढ़े के बात करो, ऐसे कहिथे टीचर मन, का कहिथे? मैम मन तो बोलथे कि पढ़ाई के साथ साथ अउ कुछ टैलेंट होना जरूरी हे। मतलब मैम सर मन तो फुल मोला बहुत ज़्यादा ही सपोर्ट करथे। अउ मोर फ्रेंड मन भी बोलथे कि मोला भी सिखा दू, ऐसे ऐसे करके। त मैं बोलथँव, हाँ ठीक है, ऐसे ऐसे करके। अउ सब झना स्कूल में भी सब बहुत ज़्यादा मतलब इम्प्रेस हे। अउ सब झना मतलब मोर सहेली मन भी, मोर सर मन भी, मतलब सब झन मोला बहुत ज़्यादा सपोर्ट करथे। अउ जतना भी जैसे कि कुछ कहीं होत रथे, त ओमा मोला बहुत ज़्यादा सपोर्ट करथे। जी, तो स्कूल में अउ कौन कौन से, जैसे बात करो पढ़ाई लिखाई के साथ साथ खेल कूद और सांस्कृतिक गतिविधि मन में सब भाग लेथव कि नहीं लो? हाँ, लेथव। अउ मोला खेल में सबसे ज़्यादा कबड्डी बहुत पसंद हे। अउ मैं हा स्कूल में फर्स्ट भी आए रहे हूँ। अच्छा, हाँ। चलो, बढ़िया। तो पढ़ाई के साथ साथ गीत संगीत, खेल कूद में भी बढ़िया रुचि हे और अइसने काम बुता करत रहो भाई, आगे बढ़ो। हमर तरफ ले शुभकामना हे आप मन ला। हाँ। अउ कौन सा गाना सुनाना चाहू? मैं हा एक ठन माता के गाना गाए हूँ, जेला मैं संस्कृत में गाए रहे हूँ। अउ सीजी में हेवे, ओला मैं सुनात हूँ। बिल्कुल, स्वागत है बहनी। झूपत झूपत आबे वो मोर काली माई, तैं कलकलावत आबे वो मोर दुर्गा दाई, बघवा म चढ़ के आबे वो। झूपत झूपत आबे वो मोर काली माई, तैं कलकलावत आबे वो मोर दुर्गा दाई, बघवा म चढ़ के आबे वो। झांझ मंजीरा मांदर बाजे, छुम छुम पैरी बजाए, बादर कस तैं गरजे बिकराली रूप बनाए, बादर कस तैं गरजे बिकराली रूप बनाए। चम चम चमके तैं बिजली कस, चम चम चमके तैं बिजली कस, अम्बे भवानी वो मोर दुर्गा दाई, बघवा म चढ़ के आबे वो मोर काली माई, बघवा म चढ़ के आबे ना। झूपत झूपत आबे वो मोर काली माई, तैं कलकलावत आबे वो मोर दुर्गा दाई, बघवा म चढ़ के आबे ना। बहुत बढ़िया बहिनी, बहुत बढ़िया। अउ का कहना चाहू, आप मन के जो गीत संगीत ला सुनत हे, देखत हे सब यूट्यूब में, ओमन ला का कहना चाहू? आप सब झन मोला मया दुलार देवत रहो, अउ सब झन हा आगे बढ़ाए के कोशिश करू। अउ आप सब झन से यही निवेदन हे कि आप मन मोला मया दुलार अइसने देवत रहो। जी, बहुत बहुत धन्यवाद बहिनी, आप मन के हमारे संग जुड़े हो तेखर लिए, और अइसने निरंतर गीत संगीत लावत रहो। बहुत बहुत धन्यवाद।